वेलकम टू खन्ना न्यूज़ लाइव फाजिल्का ਦੇ ਡਿਪਟੀ ਕਮਿਸ਼ਨਰ ਡਾਕਟਰ ਸੈਨੂ ਦੁੱਗਲ ਅਤੇ ਐਸਐਸਪੀ ਡਾਕਟਰ ਪ੍ਰਿਗਿਆ ਜੈਨ ਨੇ ਸੋਮਵਾਰ ਦੀ ਰਾਤ ਭਾਰਤ-ਪਾਕਿਸਤਾਨ ਨਾਲ ਲੱਗਦੀ ਕੁਮੰਤਰੀ ਸਹਾਰਦ ਨੇੜੇ ਦੂਜੀ ਕਤਾਰ ਤੇ ਬੀਐਸਐਫ ਤੇ ਪੁਲਿਸ ਤੇ ਸਾਂਝੇ ਨਾਕਿਆਂ ਦੀ ਅਚਾਨਕ ਚੈਕਿੰਗ ਕੀਤੀ ਜ਼ਿਕਰਯੋਗ ਹੈ ਕਿ ਫਾਜ਼ਿਲਕਾ ਇੱਕ ਸਰਹੱਦੀ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਹੈ ਜਿਸ ਦੀ ਇੱਕ ਲੰਬੀ ਹੱਦ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨਾਲ ਲੱਗਦੀ ਹੈ ਜਦਕਿ ਇਸ ਦੀਆਂ ਸੀਮਾਵਾਂ ਰਾਜਸਥਾਨ ਨਾਲ ਵੀ ਲੱਗਦੀਆਂ ਹਨ ਚੌਂਕ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀਆਂ ਪਾਕ ਨਾਲ ਅਤੇ ਦੂਜੇ ਰਾਜਾਂ ਨਾਲ ਸਰਹੱਦਾਂ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰਨ ਵਾਲੇ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਨੂੰ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਚੌਕਸੀ ਰੱਖਣ ਦੀਆਂ ਹਦਾਇਤਾਂ ਤੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਰੱਖਦੇ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਵਿੱਚ ਕਮੰਤਰੀ ਤੇ ਅੰਤਰਰਾਜੀ ਸਰਹੱਦ ਤੇ ਪੂਰੀ ਪਹਿਰੇਦਾਰੀ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਇਸ ਮੌਕੇ ਡਿਪਟੀ ਕਮਿਸ਼ਨਰ ਡਾਕਟਰ ਸੈਨੂ ਦੁੱਗਲ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਰਾਤ ਸਮੇਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਚੈਕਿੰਗ ਕਰਨ ਦਾ ਉਦੇਸ਼ ਜਿੱਥੇ ਸੁਰੱਖਿਆ ਪਰਮੰਦਰ ਨੂੰ ਪਰਖਣਾ ਹੈ ਉੱਥੇ ਹੀ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਜਵਾਨਾਂ ਦੀ ਹੌਸਲਾ ਵਜਾਈ ਵੀ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਨਾਲ ਹੀ ਸਰਹੱਦੀ ਪਿੰਡਾਂ ਵਿੱਚ ਡਿਪਟੀ ਕਮਿਸ਼ਨਰ ਤੇ ਐਸਐਸਪੀ ਦੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਰਾਤ ਨੂੰ ਆਉਣ ਨਾਲ ਲੋਕਾਂ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਵਿਸ਼ਵਾਸ ਵੀ ਵਧਦਾ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਫਾਜ਼ਿਲਕਾ ਦੀ 108 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੀ ਸਰਹੱਦ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨਾਲ ਅਤੇ 79 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੀ ਸਰਹੱਦ ਰਾਜਸਥਾਨ ਨਾਲ ਲੱਗਦੀ ਹੈ। ਜਿੱਥੇ ਪੂਰੀ ਚੌਕਸੀ ਰੱਖੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਅਤੇ ਹਰ ਇੱਕ ਵਾਹਨ ਜਾਂ ਵਿਅਕਤੀ ਤੋਂ ਜਾਂਚ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਸ ਨੂੰ ਜਾਣ ਦਿੱਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। कोऑर्डिनेशन विद द बी एस एफ डीसी फाजिलका तो मैं आप इतने आए हैं सैकेंड लाइन ऑफ डिफेंस नाका सा है इतने मौजूद पंच इट इज़ वेरी क्लोज़ टू द इंटरनेशनल बॉर्डर तो इतने फाजिलका पुलिस और बी एस एफ का एक लगातार जॉइंट नाका चल डे नाइट नाका चल रहा है तो वह ही सिक्योरिटी रिव्यू करन एक सेंस ऑफ सिक्योरिटी प्रोवाइड करना आप इतने आए हैं इस तु तो अलावा क्योंकि ये बॉडर विलेज कहेंगे तो इतने एक मैसेज भी जड़ा है वो दे कोशिश हुई है कि बिल्कुल फ्री एंड फेयर तरीके बिना किसी दर या बिना किसी ने ने, या है कि जो बंदे है वोटर्स हैं वो अपनी वोट में एंड दैट पुलिस एंड बी एस एफ एंड सिविल एडमिनिस्ट्रेन क्या कारण रहा जी इसका आज हम चुनाव के मद्देनजर देखने आए हैं बिकॉज फाजिल का जो हमारा है इंटरनेशनल बॉर्डर पे स्थित है डिस्ट्रिक्ट तो हम इसका इंटरनेशनल बॉर्डर का निरीक्षण करने आए थे बी पुलिस और सिविल एडमिनिस्ट्रेशन के साथ क्योंकि चुनाव भी न, आ रहे हैं नज़दीक आ रहे हैं तो इट वाज अ रेगुलर चेकअप बॉर्डर चेक करना इलेक्शन को लेकर किस तरह की तैयारी है क्यूँकी एक जून से जो इलेक्शन होने जा रहा है तो उससे पहले किस तरह से तैयार है प्रशासन सबसे पहले तो मैं आपके जरिए ये मैसेज देना चाहती हूँ की सब लोग बिना किसी के बिना किसी डर के अपने घरों से बाहर आए और अपना वोट जरूर दें अपने अधिकार का इस्तेमाल जरूर करें हमारी इलेक्शन को लेकर सारी तैयारियां हैं फाजिलका एक बॉर्डर डिस्ट्रिक्ट है जिसका बॉर्डर इंटरनेशनल बॉर्डर भी है और साथ में राजस्थान के साथ भी श्री गंगानगर और हनुमानगढ़ के साथ भी हमारा बॉर्डर लगता है तो हम रेगुलर बॉर्डर चेक कर रहे हैं पुलिस भी कर रही है सिविल एडमिनिस्ट्रेशन की तरफ से भी जाते हैं बीएसएफ इंटरनेशनल बॉर्डर देखता है तो हम सिर्फ यही देखने आए थे कि लोगों के मन में किसी भी तरह का कोई डर या भय नहीं होना चाहिए उनको ज़रूर बाहर आके अपना वोट का इस्तेमाल ज़रूर करना चाहिए तो मैम नाकों की अगर बात कर ले तो कितने नाके हैं और इस पे इसको लेकर कैसे फोकस किया जा रहा है कोई सीसीटीवी लगाए हुए हैं हाँ जा? जी हम इंटरनेशनल बॉर्डर पे हम ये सोच रहे हैं कि हम एक आने वाले एक दो दिन में हम सीसीटीवी कैमरास लगवाएं वहाँ पे बिकॉज वहाँ पे थोड़ा सा अंधेरा भी है और अगर सी सी टी वी कैमराज लग जाएंगे तो उससे बी एस एफ को भी आसानी होगी बाकी जो हमारे राजस्थान बॉर्डर के साथ हमारे नाके हैं छः हाईटेक टेक हैं वहाँ पे हमारे ऑलरेडी सी सी टी वी कैमराज लगे हुए हैं जिसकी सर्वेलेंस हम 24 घंटे हमने अपने ऑफिस में भी ली हुई है एस ऑफिस में भी ली हुई है हम उसको चौबीस घंटे वॉच करते हैं